ए समय के बड़का खबर आप मन ला बतावत हन, छत्तीसगढ़ प्रदेश के नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कोरोना संक्रमित पाए गए हे। ए बात के अभी-अभी पुष्टि होए हे कि नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ला कोरोना के संक्रमण हो गए हे। रायपुर म ओकर इलाज चालू हो चुके हे। हालांकि ये बात के अभी तक खुलासा नहीं हो पाए कि संक्रमण कहां ले आइस, ओकर ट्रैवल हिस्ट्री अभी खंगाले के काम करे जावत हे। धरमलाल कौशिक के कहना ये हे कि लगातार लोगन मन के संपर्क बने रथे, हो सकत हे उहें से कहूं से कोरोना के संक्रमण होए होही। ये बात के अभी तक खुलासा नहीं हो पाए हे कि कहां ले संक्रमण आइस हे। ट्रैवल हिस्ट्री खंगाले के काम लगातार जारी हे और जल्दी ये बात के पता लगाए के कोशिश करे जावत हे कि आखिर धरमलाल कौशिक म कोरोना के संक्रमण आइस कहां ले। आप मन ला बता दन कि आजे प्रदेश भर म पूरा लॉकडाउन समाप्त करे गए रहिस हे, काबर के कोरोना के संक्रमण लगातार बढ़त रहिस हे, तेन ला देखत हुए लॉकडाउन लगाए गए रहिस हे। तेन म आज काफी छूट के साथ प्रदेश भर म लॉकडाउन ला समाप्त करे गए रहिस हे या कम प्रभाव म ओला लागू करे गए रहिस हे। तेकर बाद आज एक बड़े घटना के नेता प्रतिपक्ष छत्तीसगढ़ प्रदेश के कोरोना संक्रमित पाए जावत हे, तेन ह एक प्रश्नवाचक चिन्ह लगावत हे छत्तीसगढ़ म कोरोना के स्थिति ऊपर। तो ये खबर के मिलत ही प्रदेश भर के राजनीतिक गलियारा म काफी हलचल मच गए हे, हड़कंप के स्थिति बन गए हे। एकर संगे संग अगर ये आज के बड़े घटना ला देखत हुए आगे के अंदाजा लगाया जाए तो प्रदेश म हो सकत हे कि कोई अउ बड़े हस्ती हा कोरोना संक्रमित मिल सकत हे। एकर संगे संग छत्तीसगढ़ म कुल कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या 10,932 हो गए हे, जेन ह 11,000 के आंकड़ा के काफी करीब पहुंच गए हे। एकर संगे संग एक्टिव केस के संख्या वर्तमान म 2,767 हावय अउ 77 लोगन के कोरोना से मौत हो चुके हे। त ए बेरा के बड़े खबर आप मन ला बतावत हन, छत्तीसगढ़ प्रदेश के नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह कोरोना संक्रमित पाए गए हे, जेकर ट्रैवल हिस्ट्री ला लगातार खंगाले जावत हे अउ ओकर संपर्क म आए सबो लोगन मन ला सुरक्षा के दृष्टि से आइसोलेट होए के भी निर्देश दे दिए गए।